खेसारी लाल यादव ऐसन एक्टर बाड़न जौन कौनो भी रोल में फिट बैठेला। उनकर एक्टिंग दमदार बा। उनकर दर्शक लोग उनकर एक्टिंग देखेला, उनकर फिल्म देखेला काफ़ी उत्सुकता से भर रहेला। उनकर फिल्म के, उनकर गाना के हमेशा से उनकर दर्शक लोग के इंतजार रहे। अभी संघर्ष 2 फिल्म हॉल में चलता ही तब तक उनकर एगो नया फिल्म के फोटो आ गई बा जौन सोशल मीडिया पर काफ़ी वायरल हो रहा बा। उ धमाल मचा रहा बा, जेमे खेसारी लाल यादव राम बनल लौकतारन और लक्ष्मण के भूमिका में राहुल शर्मा बाड़न। उनकर नया फिल्म निर्देशक पराग पाटिल के साथ राजा राम लेकर आ रहल बड़न खेसारी लाल यादव, जमुना के एक झलक दशहरा के अवसर पर अयोध्या में देखे के मिलल। उनके साथ भोजपुरी फिल्म में धमाकेदार डेब्यू करे वाला राहुल शर्मा लक्ष्मण के भूमिका में नजर आ रहल बा। फिल्म के लेके खेसारी लाल यादव कहलन कि ये फिल्म राजा राम मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम के कहानी पर आधारित बा, जेमे भाग्यशाली हम बानी कि ई फिल्म में हम भगवान राम के किरदार करतानी। एकरा के लेके पराग पाटिल और टेक्नीशियन फिल्म फैक्ट्री के धन्यवाद देतानी कि वो हमारा भाषा भोजपुरी में भगवान राम के बड़ा स्क्रीन पर लेकर आ रहल बा लोग, जेमे भगवान राम के किरदार के लिए हमरा के चुनल गईल बाटे। खेसारी लाल यादव ऐसन एक्टर हुअन जौन जहाँ भी कोनो भी फिल्म में काम करा दी उ जबरदस्त एक्टिंग करेलन। अपन एक्टिंग से भोजपुरी इंडस्ट्री में स्टार बढ़न। पराग पाटिल बतैलन कि फिल्म राजा राम के निर्माण जौन बाटे टेक्नीशियन फिल्म फैक्ट्री कर रहल बा। आ फिल्म में मुख्य भूमिका निभावे में नजर आई लोग खेसारी लाल यादव, राहुल शर्मा, सोनिका गौड़, सपना चौहान और सुबोध सेठ। मार्केटिंग विजय यादव के ह। फिल्म के शूटिंग अयोध्या में वास्तविक लोकेशन पर हो रहल बाटे। तो अपने बताई कि ई वीडियो अपने लगन के कैसन लागल। अगर अच्छा लागल तो हमार वीडियो के लाइक करी और चैनल के सब्सक्राइब करी।